आज तो मैं कहीं बाहर घूमे के नहीं गए हूँ, आप मन ला सिखाने वाला हूँ एआई के मदद से आप मन ला फोटो क्रिएट कैसे करना है, फोटो बनाना कैसे हवय। और ये जो फोटो हवय अभी के डेट में बहुत ज़्यादा ट्रेंडिंग में चलत हवय। कहीं ना कहीं आप मन देखे हो फेसबुक में, फेसबुक में जैसे कि आप मन खोलिहा तो सीधा फोटो आ जाथे, ऊपर में बराबर लिख भी दे रही ना कि ये फोटो जो हवय बहुत मेहनत में बने हवय, एक लाइक जरूर करिहा। हर प्रकार के वो फोटो बनथे किससे? वो फोटो जो हवय एआई के मदद से बनथे, चैट जीटीपी के मदद से बनथे। और आज मैं ह एआई वाला एक ऐप लेके आया हूँ। ऐप के नाम हवय बिंग ऐप हवय। एला चलाना कैसे हवय, एमा फोटो ऐड कैसे करना हवय, स्क्रीन रिकॉर्डिंग ऑन करत हूँ। अब आप मन ला बतात हूँ, एंड्रॉयड मोबाइल रखे हो तो आप मन ला सबसे पहले जाए के पड़ही प्ले स्टोर में। बिंग ऐप ला आप मन ला प्ले स्टोर में जाके इंस्टॉल करना है। मैं तो पहले से इंस्टॉल कर डरे रहें, मैं सीधा करता हूँ ओपन। अउ यहाँ थोड़ा गांव में नेटवर्क स्लो हवय, ए वजह से ये जो ऐप हवय ये भी थोड़ा स्लो स्लो चलही। एक महीना हो गए चलात, यूज करत, मोके अच्छा लगिस हवय, तो मैं सोचों कहीं ना कहीं आप मन ला भी बता देत। मन ओपन करिहा तो सबसे पहली आप मन का अलाउ करे के पड़ही ये ऐप का, तो मैं कर देता हूँ अलाउ लोकेशन का। सबसे पहले अपन एक प्रोफाइल क्रिएट करे के पड़ही। अपन प्रोफाइल बनाए के बाद जीमेल क्रिएट करे के कहाथे, तो मैं नेक्स्ट कर देता हूँ। अब एमा हमन का एक पासवर्ड बनाए के पड़ही। ऐसे पासवर्ड जो कि ऐसे कोई के पता मत चले, थोड़ा कठिन टाइप के रहे, तो मैं एमा पासवर्ड डाल देता हूँ। मैं नेक्स्ट कर देता हूँ। अब एमा हमन का नाम लिखे ल पड़ही, तो मैं अपन एमा नाम लिख देता हूँ दीपक कौशिक। अब एमा मैं कर देता हूँ नेक्स्ट। अब एमा इंडिया, जैसे कि आप मन कंट्री सेलेक्ट कर ले, ओकर बाद आप मन के जो डेट ऑफ बर्थ रही ओकर डालना है, जन्म तिथि, तो मैं एमा जन्म तिथि डाल देता हूँ अपन। अब एमा करना है नेक्स्ट। अकाउंट करके ऑप्शन है, अब एमन में हमन ल फिर नेक्स्ट करना है, करना है नेक्स्ट। अब एमा ये जो हाथ दिखत है, मैच this angel, मतलब एमा ये जो गाड़ी दिखत है सेम साइज में, सेम डायरेक्शन में एक घुमा के हमन का सेट करना है। ये हो गए, जैसे कि ये मा ये है वैसे ये हो गए। अब एमा करना है सबमिट। Done, verification complete. अब एमा कहाथे इंटर कोड, जो कि एमा जैसे कि आप मन बनाहा त कोड आहे मैसेज में, जो कोड आहे ओकर डालना है। जैसे कि मोर मैसेज में कोड आ गए है, मैं सबसे पहले 5 अंक के जो कोड मिले ओकर डाल देता हूँ। ये जो मोर कोड हवय ये डल चुके है। अब हमन का करे ल पड़ही नेक्स्ट। नेक्स्ट हम क्लिक करे के बाद फिर हमन का एक बार नेक्स्ट करना है, ये नेक्स्ट। ओकर बाद जो पिछले बारी हमन ये जो हाथ के हिसाब से जो जमाए रहे वैसी ये कार का फिर हमन का वही रोटेट का करे ल पड़ही, सेम पोजीशन पे जमाए पड़ही। जैसे कि आप मन देख सकत हवा उंगली के तीन निशान है, वैसी ये भी वही साइड है, सेम सेम है। अब मैं का करे ल पड़ही सबमिट। Verification completed. मोर प्रोफाइल बन गए हवय। अब एमा हमन का सर्च करना है। अब एमा हमन का इंग्लिश में लिखना है, जैसे कि मैं लिख देता हूँ प्लास्टिक बॉटल। अब हम सर्च करे के बाद देखथन रिस्पॉन्स का आथे। अब एमा लोडिंग होत हवे, करना है join A create. Join A create करे के बाद अब एमा होत हे लोडिंग, जैसे कि आप मन देख सकत हव। एमा लोडिंग होए के बाद मोर पास अभी 15 कॉइन हेवय। ये है अब कल एमा रिस्पॉन्स लेके बाद ऑटोमेटिक हमन का चार फोटो एमा क्रिएट करके आ जाए। चार फोटो क्रिएट करे के बाद हमन एमा से वो फोटो का डाउनलोड भी कर सकत हन। डाउनलोड करके अपन जो फोन के फोन के जो गैलरी है ओमा सेव करके रख सकत हवन। ये जो ऐप हवय मोला बहुत अच्छा लगिस हवय। आप मन एमा कोई भी सर्च कर सकत हो, कोई भी चीज एमा बोल के एक एआई वाला फोटो क्रिएट कर सकत हो। एमा मोबाइल नंबर मोर ऐड हो चुके हे। एमा जे मोर मोबाइल नंबर हवय, वो ऐड हो चुके हे। जीमेल मांगत हे, जीमेल तो मैं नहीं डाले, मैं नया जीमेल क्रिएट करहूँ। तो सबसे पहले मैं नेक्स्ट कर देहूँ। नेक्स्ट करे के बाद हमन ला ऑप्शन दिही कि हमन ला नया जीमेल बनाना है कि पुराना जीमेल बनाना है। जैसे कि आप मन देख सकत हव, एमा क्रिएट न्यू अकाउंट लिखे हुए है। तो एमा सबसे पहले हमन ला चयन करे पड़ही इंडिया। जैसे कि आप मन देख सकत हव, एमा +1 करके लिखाय हवय, एमा हमन ला इंडिया सेलेक्ट करे पड़ही। ये एमा हमन ला इंडिया सेलेक्ट करे पड़ही, मैं इंडिया सेलेक्ट कर लेथंव। इंडिया सेलेक्ट करे के बाद हो गया मोबाइल नंबर। अब हमन क्रिएट न्यू अकाउंट, जैसे कि आप मन ला नया अकाउंट बनाना है, जीमेल बनाना है, तो आप मन नया बना सकत हव। अगर पुराना भी आप मन ऐड करना चाहत हो, पुराने में ऐड करना चाहत हो, तो आप मन करना है नेक्स्ट। अब एमा तो पासवर्ड आप मन डालिहा, एमा 8 अंक से ऊपर रहे अउ थोड़ा कठिन टाइप के रहना चाहिए। मैं नेक्स्ट कर देथंव। अब एमा हमन का नाम लिखे पड़ही, तो मैं अपन नाम लिख देथंव दीपक कौशिक। अब एमा नेक्स्ट कर देथंव, नेक्स्ट। अब एमा इंडिया, जैसे कि आप मन कंट्री सेलेक्ट कर ले, ओकर बाद आप मन के जो डेट ऑफ बर्थ रही, ओकर डालना है जन्म तिथि, तो मैं एमा जन्म तिथि डाल देथंव 1। अब एमा करना है नेक्स्ट। अब एमा हमन ला फिर नेक्स्ट करना है, करना है नेक्स्ट। अब एमा ये जो हाथ दिखत है, मैच this angel, मतलब एमा ये जो गाड़ी दिखत है, सेम साइज में, सेम डायरेक्शन में एक घुमा के हमन का सेट करना है। ये हो गया, जैसे कि एमा ये है, वैसे ये हो गया। अब एमा करना है सबमिट। डन, वेरिफिकेशन कंप्लीट। अब एमा कहाथे एंटर कोड।